3 4 स्टार्ट। आई भैया हम भोजपुरी का एक सुभाष राजा सबसे तो सलाम समाज के प्रणाम बटे। आई हमने के एल्बम कृति रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया में रिकॉर्ड हो रहा बा। बचौना में हमारे पूरा साजिंदा लोग रंगोली म्यूजिक टीम से गंदा उदाहरण बोलो। आई देखी कवि के भाव लागल बा। एगो बिरहिन के नया नया शादी भइल बा। आ देखी उनके पति गमना करा के परदेश चल जाता रहे। औरतिया कैसे कहत रही कि ये राजा जी अरे की गइल परदेसी पिया परदेसी अरे की भइल बानी बिरही हम पहलानी ना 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 ने सिने अरे ना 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 रे ना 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 रे कहते कि राजा हरी की छोड़ी को माने हारी में हरिया हरी की छोड़ी को माने हारी में हरिया जन तू बहरिया जय है पिया छोड़ी को माने हारी में हरिया छोड़ी को माने हारी में हरिया जन तू बहरिया जय है पिया